तो हेलो संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक नया मिनी व्लॉग में। ये हरे मोर ऑफिस, अब ये हरे मोर ऑफिस के राइडर मन अभी निकलत हे अपन बाइक में राइड करे बर। अउ हमन निकलत हन अपन स्कूटी में संगवारी हो, काबर कि हमन जम्मो ऑफिस के मन जावत हन आज पिक्चर देखे बर। आप मन कहू अतना घाम में पिक्चर देखे बर, त घाम तो बाहर में रहिस ना, थिएटर के अंदर में तो एसी चलत रहिस, अतना एसी कि हमन जड़ा गे रहेन। तो संगवारी चलो मूवी देखे बर चलथन। आज हरे कॉर्पोरेट मूवी डे, अउ ए करा हमन सबो ऑफिस के मन ह पहिली पहुंच गे, सब फोटो खिंचात रहिस। तो आज हमन आए हन राजा शिवाजी, संभव के शिवाजी। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। Welcome. ये देखो कतका झन आए हन हमन ह, अउ मूवी चालू होए म कनिक टाइम रहिस हवे, सबसे मिलवा देथों आप मन ल संगवारी हो। अउ एक तरफ मूवी चालू हो। वीडियो बना रही हो ना? तहान मूवी के बीच में हमन ल दिस हे ये पॉपकॉर्न अउ कोल्ड ड्रिंक। कायदे से तो ये हमन ल खाए बर दे रहिस हे, लेकिन स्नैपचैट लवर मन ह एकर स्नैप बना के वीडियो डालिस, लेकिन मैं तो उत्ता धुर्रा खाए लगे। अब का स्नैपचैट के समाज वाले मन मोला स्वीकारही? कमेंट में बताओ। ओकर बाद संगवारी हो, कौन खा लूंगी? मैं चल रही हूँ बारिश के मजा लेकर।